और एम बुधुबीर लुड़कुड़िया ता इबड़ा टीचर हकनर, मास्टर। हाँ। और एन इसा करचा धुमकुड़िया ता डायरेक्टर। हाँ। मेरा नाम है संतोष रामन जाएगा। हाँ। और एमा पूरा टीम लग्गा दे, और जितना हाँ, समा कोसो। इजगो, इजगो, फिर। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद राँची ती आर हूँ टीम बरचकन। है ना? आदि बाद प्रार्थना सभा जो बंधन तिग्गा गर, आर ही पूरा टीम लग्गी रई। पड़हा वाला में, माने पूरा समाज में लग्गा दमे, दादा सिक्को का हो। हाँ, चूँकि सामाजिक आल अक्कुन ता बेड़ा नू बरना चाहिए। चमरा सिंह गा ईरका में 15 साल गुट्ठी। ओन साल नू विकास ही नामे ती 5 करोड़ रुपया बरई। लेकिन इन्ना 15 साल मंजा केरा, 15, 5 पचे 25, 25 तिया 75, 75 करोड़ रुपया विधायकर ही फंड नू बरई रुपया। लेकिन भाई एन्दरा विकास मंजा, इया ती इया गुट्ठी रोड हूँ मा बंचकी रई, है ना, गाड़ी कोरा गे कितना दिक्कत मना लग्गी रई। हाँ। तो ई सब जेनुइन मुद्दा रई। बाकी गा भाई विकास, विकास ही नामे ती गा नाम हमेशा आलरिन मतलब वोट चिचकम एम, है ना? फरमास मल्लस रे। लेकिन अक्कुन एन्दरा बरचा कि भाई एन्दर गे एम आसरा नन्दम कि भाई सुविधा बनो एमा गे, है ना? आर ती गा आदिम अपेक्षा मनी मला नम्है, जो नमा गे सुविधा मन्ना चाहिए, नमा गे रोड, सड़क, रहा। रहा, के नीचे हमें अंदर से बरदानी। होल्ड नना। एकासे इसन लग्गियो, इसन। कुँड़ुख़ अख़ना का मला? अभी नहीं जानिला। अच्छा, नहीं जानाला। उदय मना का नहीं। अच्छा। अच्छा, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत मला। अच्छा, तो गाँव के नामे एन्दरा रई, एन्दरा रई? हरैया। हरैया। और प्रखंड? बिशुनपुर। अच्छा। अच्छा, मतलब वोट देने जाते हैं कि नहीं? कैसे नहीं जाएंगे? जाते हैं। अच्छा, तो 15 साल, मतलब तुहिन देला होई 15 साल, के के वोट देला 15 साल तक? तीन बार? इसन के के वोट देवेला? सुखदेव भगत, फिर खोखा थी विधायक ने। तुहिन कर विधायक के हके? हाँ? हाँ, जानाला कि नहीं जानाला? अभी नहीं रही ना, जानबे नहीं करूँ। का लेखे नहीं जानबा? जिताबा, जितवाला हर साल, हर साल का 15 साल जितवाला तुहिन तीन बार, और तुहिन विधायक के नहीं जाना था? कोई नहीं जाना था नहीं? हाँ? अच्छा, नहीं हूँ, नहीं हूँ, मतलब, माखन। नहीं, मतलब, कोई नहीं हूँ, नहीं। चामरा लिंडा। कोई नहीं जाना था तुहिन? नहीं, हमें नहीं जाना। अच्छा, तो चामरा लिंडा हेकदस। के हके? चामरा लिंडा, तुहिन कर विधायक चामरा लिंडा। 3 साल, नहीं, तीन बार और 15 साल मंजा। निंगे पसी? विचार नन्ना रई हो। विचार नन्ना रई, कि भाई नेकन वोट चिअना रई, चमरस का, इरकम चमरस ही कार्यकाल। अनार बाबू, हाथ छाप, फूल छाप, हाँ, हाँ, तो आदि, आदि, अबरी हाथ छाप वाला मल्ला। हाँ। हाथ छाप वाला मल्ला, अबरी ओय। हाँ। एकता? रूद, एका तरा रूद नू। अख़ादन रूद नू, तो एका एड़पा ता? हाँ? एका एड़पा ता? किया एड़पा। ने गुया? दलदलिया। दलदलिया ने गुया? अनि बड़का भगत। अच्छा, हाँ। हाँ। एंग्है एड़पा तरा मलरी, कबरी। धारा टोंका। हाँ, चापी टोला पड़री काली। हाँ। अच्छा, तो इनका रोड मन का, रोड मन तो नहीं बइन है? हमिन आली देखली तो ई जगह तो रोड भी नहीं बइन है, थोड़ी सन दिक्कत होवेला आवे के ले जाए के ले। होवेला। एको बार विधायक आए है कि नहीं गाँव? हाँ? नहीं, क्या? बिना देखे तो हिन जितवाए देवेला का? हाँ? तो अबरी 15 झन रअनर यो, वोट होने वाला। फूल छाप रई, तीर धनुष रई, कटहर छाप रई, और छाप बहुत बग्गे रई। 15 झन रअनर। दिलमोती नहारा ही बा। बल्लोन का? हाँ। दई हके, एमा एते तबले। हाँ। हाँ। तो अबरी बदलाव ओन्दरना रई नमन, है ना? परिवर्तन तो होना चाहिए। समाज तरती एम उठाबाचकदम जगन्नाथ दादासिन। दरोगा रहचस पहले, दरोगा ती रिटायर मंजस और एम्है संगे समाज नू कुद्दा लक्कदस। तो सामाजिक तरती आसिन एम बाचकम कि दादा नीन बरा, तो चमरस ही अड्डा नू टिकट होआ गे एम प्रयास नंजकम। और टिकट गे एम्है मतलब चिआ गे are agree मंजका चर। लेकिन अब बीच नू एन्दरा मंजा कि चमरस बरचस की आस अड़ा चौकी मना हेलरस। तो आस गे फिर खक्खरा केरा। तो फिर एम निर्दलीय नू नन्ताचकम तो कठर छाप खक्खरकी रई एमा गे। 8 नंबर नू रई कठरा छाप रई। तो छाप हूँ बढ़िया खक्खरा केरा। और पूरा समाज ता आल एम लक्कदम जगन्नाथ दासी नलख नना गे। मतलब पूरे क्षेत्र ता जितना सामाजिक आलर एम रअदम, चूँकि एम गा ईरकम मला चमरस ही कार्यकाल 15 साल गुट्ठी एन्दरा नलख नंजस, मा नंजस, है ना? तो अदिन नीम जनतर हेद्दे काला के एम पब्लिकर हेद्दे जागरूक नना लक्कदम कि कम से कम नीम अख़ा के भाई वोट नेका चिअना रई, अपना विचार नन्ना रई। एम मा बअदम कि कठर छाप नू वोट चिअना रई, एम मा बअदम कि तीर धनुष नू वोट चिअना रई, एम बअदम कि विचार नना। चूँकि 5 साल गे एम चुना लक्कदम, 5 साल नू जो नम्है विकास गे काम मनी, हर साल विकास ही नामे ती फंड बरी, है ना? विधायकर हेद्दे फंड बरी, आ फंड ती आर नलख नन्नर पद्दा नू, टोला नू एन्दरा जरूरत रई, है ना? लेकिन ना विधायक फंड ही ओन्टा नलख इसन एरा गे मा ख़क्खरा लक्की रई। कम से कम इन्दा इया ती मेन रोड गुट्ठी गे रोड कमता ओंगालियस। है ना? जो जेन्युइन समस्या रई पद्दा नू आद मा मना ओंगी। तो भाई एन्देर गे एम चुन्दम कि एम्है समस्या ही समाधान मनो। अदी गे एम चुन्दम और प्रयास नन्दम कि भाई एम्है समस्या ही समाधान मनो। तो 5 साल गे नमन अक्कुन चुनना रई। और 5 साल ही नाम नेकन चुनोत कि भाई नम्है हुरमी सुविधा ख़क्खरा ओंगो। जैसे अक्कुन नम्है सुखदेव भगतस बरचस। सांसद नू रअदस। अक्कुन एम्है मझी नू कम से कम बरआ गे लक्कदस, एन्द्रिम बहना ती। है ना? तो एम एरा गे लक्कदम कि चल भाई कम से कम एम्है सांसदस हिकदस ईस। है ना? तो आस समाज ही मझी नू अक्कुन कुद्दा लक्कदस, आंगे से अख़ा लक्कदम एम, आसिन चिन्हा लक्कदम। तो एन्द्रिम समस्या मनी तो आलर आस हेद्दे चइल कानर लोहरदगा। तो आस जो भी आस हेद्दे रई, समाधान नन्ना गे प्रयास नन्दस। तो अन्ने जगन्नाथ दासिन एम समाज तरती उठाबाचकम और आसिन नलख नना खातिर गे एम उल्ला माख़ा अक्कुन कुद्दा लक्कदम, पद्दा पद्दा कुद्दा कुद्दा की आलरिन तेंगा लक्कदम। वोट भाई नेका चिअना रई, आद अपना मर्जी हको। लेकिन जागरूकता जरूरत रई। ओन साल नू विधायकर ही फंड नू 5 करोड़ रुपया बरी। 5 साल नू 25 करोड़ मंजा। और तीन बार रहचस तो 15 साल नू, 15 साल रहचस, 15, 75 करोड़ रुपया बरचा विकास नन्ना खातिर गे। तो 75 करोड़ बिसनपुर विधानसभा नू खर्चा नन्ना गे आस गे ख़क्खरा चमरा दास गे। तो भाई एकसन एकसन एन्दरा नंजस का, एकसन मा एथरी। इन्नेला एथरी अखड़ा नू लाइट गुट्ठी लगाबाचकदस अड्डा अड्डा नू। बाकी एन्दरा मंजा विकास ही नलख एसन एरा गे मा ख़क्खरी, एम समाज तरती एन्द्रिम कत्था होआ के कादम तो भेंट घाट हूँ मा नन्दस, है ना? मतलब सामाजिक सोच विचार ती आसिन इजताचकम के समाज ही नेतृत्व ननो, समाजन परदोस। आसिन इन्ना एम भगवान बेसे पूजा नना लक्कम, लेकिन इन्ना ही बेड़ा नू ऐसा आस नंजस, समाज ही साथ गद्दार मंजस कादस। सामाजिक सोच, सामाजिक विचार हुरमी आस गे खतम मंजा केरा। तो एन्दा एम चढ़ोम के आसिन कुद्दता तेरोम, है ना? आस राँची कादस जितदस कि नुखरदस कादस असनी। इतरा एन्दरा नमा गे समस्या बरआ लक्की रई, ना एरा खोजा गे, ना आर ही आल बरनर, ना नेकिम बरनर इसन। औंगे एम तय नंजकदम कि इस बार बदलाव ओन्दरना रई, बदलाव नन्ना रई और इस बार नमन नया प्रतिनिधि, नया नेता चुनना रई। तो अन्ने विकल्प नू अक्कुन पूरे क्षेत्र एम कुद्दा लक्कदम तो पता चलरआ लक्की रई कि मात्र ई 13, 14, 15 कैंडिडेट नू अन्ने अगर योग या कर्मठ या सामाजिक सोच विचार उइना वाला आलस जगन्नाथ दास एथरआ लक्कदस। औंगे एम पूरा समाज लक्कदम। आदिवासी समन्वय समिति कमआ करके, होरमे संगठन मिलाबआ करके एम नलख नना लक्कदम। है ना? तो समाज ता आलम एम कुद्दा कुद्दा की आसी जनतान जागरूक नना लगदम, भाई वोट चिना अपना हको। नेखा मइय्याँ विचार लग्गिया आसिन वोट चिना रई। एम मला बआ लगदम कि भाई एमा गे वोट चिआ, ए कठरा छाप नू वोट चिआ, जगरनाथ उराँवस गे वोट चिआ, मल्ला बअना। जागरूक मन्ना रई नमन। नेकिम बरओर आर ती सवाल नन्ना रई, मेन्ना रई सवाल जवाब कि भाई वोट चिओम तो एन्देर गे, है ना? मेन्ना चाहिए नमन, एन्देर गे निंगन वोट चिओन। नीन गा समाजन मा मेंजकय कभी कि भाई एन वोट नू चोआ लगदन, गा वोट चिके। तो समाजन ने मेना खोजा कि ने चोचकी रई अन्ने आलर मला चुनोम एम। नेका पीछे समाज रई, नेखा ख़ोख़ा समाज एका लक्की रई, समाज नलख नना लक्की रई, आरिन मला एरोम एम। तो अन्ने विचार नन्ना रई नमन, और विचार नन्ना रई और नम्है जो सोच विचार ती नेखा मिलरी, अन्ने आलरिन एरना खोजना रई और चुनना रई, ताकि नाम बेहतर नना गे, है ना, आर गे सहयोग, सपोर्ट नमा गे ख़क्खरो, ताकि नाम बरने 5 साल नू जो नमा गे कमी बेसी मंजा अदिन पूरा नना ओंगदत, है ना। एन्ने टाइप से घोख नन्ना रई, घोख होइना रई। तो बाकी नीम विचार ननके, है ना। बाकी होरमम एम संगे रअदम। एम्है नलख हूँ ई क्षेत्र नुम मना लक्की रई। हाँ, एम जुड़का रअदम समाज ती, समाज ही मझी नू उल्ला माख़ा, हाँ, नलख मना लक्की रई। औंगे एम होरमम समाज ता आलरिन खोड़आ गे प्रयास नना लगदम कि नाम खोड़रोत होले नमा गे ताकत ख़क्खरो। आ नाम खोड़राम पोलदत तो एकजुट मना पोलदत, है ना? औंगे से एम समाजन खोड़आ गे पद्दा पद्दा नू काला काला की, टोला टोला नू काला काला की एम विजिट नना लगदम, आलर ती भेंट घाट नना लगदम। इन्ना भर मल्ला, इलेक्शन मा रहचा अन्नु भेंटारा लक्कम। हाँ, एम्है नलख दिम रई समाजन खोड़ना। हाँ, इन्ना गा वोट बरचा आंगे से बरचकदम, लेकिन ई मा बरचकी चा अन्नु एम कुद्दा कुद्दा की पद्दा नू, टोला नू, मीटिंग बैठक अपना हक अधिकार ही बारे नू एम जागरूक नना लगदम। कि भाई अपना चीजन अख़ा, अपना धर्म एन्दरा हको, अपना संस्कृति एन्दरा हको, अपना परंपरा एन्दरा हको, अपना अधिकार एन्दरा हको, अदिगे अख़ा, अदिगे जागरूक मना, और अदिगे लड़ा, है ना? इन्ना गेच्छा नाम अपना चीजन अख़ाम बल्ला लगदत, औंगे से एम लड़ा गे एमा गे ताकत मा ख़क्खरी। औंगे से पद्दा नू पढ़चका लिखचका जो भी मइया बाबू गा रअनर आरिन तेंगना रई, है ना? आरिम मल नम्है पूंजी हकनर। बरने वाला समाजन आरिम मल होओर, आरिम मल परदोर। तो औंगे, हाँ, नमन अन्ने सोच विचार उइना रई और विचार नन्ना रई। तो बग्गे बेड़ा गा मल्ला एम और कुद्दना रई पद्दा पद्दा, होरमी पद्दा नू अक्कुन कुद्दा गे उरकदम। राउंडिंग, राउंडिंग।